से बिटिया के सामने तो मत चिल्लाइल करा। सम्मानित करे वाला कोनो कामो नहीं की कैली। तो ताना सुन के तैसा लगला कि गंगा जी में डूब के अपन जान दे दी। तोरा के माफ कर दम माही, हमरा लगे अब कोनो दूसरा रास्ता नहीं है। और जौना मकसद से फिल्म के बनावल गइल बा उ मकसद जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। इ ट्रेलर के नाम यानी कि फिल्म के नाम पंख, और इ पंख सिनेमा के एक्टर बाना संजय पांडे जी, जे कि लीड रोल में बाना, और एक प्रोड्यूसर बाना रत्नाकर। अभी जौन फिल्म बा वो एगो सामाजिक मुद्दा पर बना, जिससे कि रुआ सब के जानता नहीं कि बिहार के और यूपी के मैक्सिमम लोग दुबई कमाए जाला, और दुबई कमाए जाए के प्रथा और व्यथा का बा वो फिल्म में बहुत ही बखूबी से दर्शावल गइल बा। कोनो फिल्म हो अगर वो फिल्म में और वो सीन में अगर संजय पांडे बाणन यानी कि सीन में जान फूंक देना और उस सीन खास बन गई। अब यही बात से वो अंदाजा लगा सकीला कि जौन फिल्म बा एकरा में संजय पांडे लीड रोल में बाने। अगर हम बात करें फिल्म के और फिल्म कौन टॉपिक पर चुनल बा तो संजय पांडे एगो ब्राह्मण बाना, और ब्राह्मण जजमनिका और शादी विवाह करा के अपन घर के जीवन यापन करता है। पत्नी उनका पर कंगाल बेरोजगार तरह तरह के शब्द और तरह तरह के आलोचना करता है। ये से एक दिन संजय पांडे व्यथित होके और परेशान होके विदेश जाए के सोचता है, और विदेश जाए खातिर जो 80,000 1 लाख रुपया लागेला उहो खातिर पैसा नहीं के, तो भगवान के मंदिर के अंदर जो दान पेटी होला उनका से क्षमा याचना मांग के वो दान पेटी के बदौलत और दान पात्र के सहारा से दुबई पहुंच जाता है। और दुबई गइला के बाद का उनका साथे होखता, का हस्र होखता, और का विपदा और आपदा के सामना करे के पड़ता, वो हर एक चीज ये फिल्म में दिखावल गई। पांडे अपना कलाकारी और एक्टिंग के बदौलत टॉपिक जौन एगो सेंसिटिव टॉपिक बा, एगो बहुत ही ज़्यादा नाजुक टॉपिक बा, ओकरा के बखूबी स्क्रीन पर उतार देले बा। और जौन मकसद से फिल्म के बनावल गइल बा वो मकसद हमरा लागता कि ट्रेलर देखला से पूरा भी हो गइल बा। अगर ऐसा फिल्म बनी जौन भोजपुरी और हमनी के समाज में एगो जौन गंदगी बा चाहे एगो जौन दर्द बा ओकरा के स्क्रीन पर लेके आई और ऐसे दिखावल जाई तो हमनी के समाज में विकासो हुई, समाज में बदलाव भी हुई। लेकिन एक चीज़ जौन हमरा बढ़िया ना लागल है, जौन हमरा तरीका से और हमरा नज़रिया से उतना शोभा ना देता, जौन गाना के सिलेक्शन बा। ये दिखावल गइल बा कि संजय पांडे जब एजा पंडिताई करत रहन, शादी विवाह करावत रहन, भगवान के भोग लगवावत रहन, जब दुबई गइलन कमाए तो वही जा क्लब और पब में नौकरी करे के पड़ता, और क्लब और पब में मांस और मदिरा के प्रस्तुति करे के पड़ता, ओकरा के खाए के पड़ता चाहे खियावे के पड़ता। अब ये सब पीड़ा और दर्द ये दिखावल गइल बा कि पैसा कमाए खातिर और पेट के आग बुझावे खातिर कहाँ कहाँ कैसे कैसे समय से 2-4 हाथ करे के पड़ेगा। तो हम जब कहत रही कि हमारा गाना ये फिल्म के और ट्रेलर में कम लागल है, और गाना में ऐसा कोनो और ऐसा गीत में कोनो ताकत नहीं है जो ना कारण ऑडियंस से खींची। लेकिन हाँ एक जौन कहानी बा और जौना तरीका से स्क्रीन पर प्ले कइल गइल बा वो जनता के और ऑडियंस के थिएटर तक खींच के लावे में सफल अवश्य हो जाए, ऐसा हमरा बुझा। ये हमार विचार है। रउआ सभी की ट्रेलर देखला के बाद कैसन लागल है, काश रउआ सब सोचता नहीं, और अपना अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताएं। जैसे ही एक फिल्म रिलीज हुई, फिल्म के रिव्यू भी हम रउआ सभी के सामने अवश्य लेके आए। और ऐसा ने रोचक कहानी और भोजपुरी फिल्म इंडस्ट्री, भोजपुरी फिल्म के ट्रेलर और भोजपुरी इंडस्ट्री के गॉसिप और एक बारे में जाने खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजिए। अगर वह सब है फेसबुक पर देखा था नहीं जा, अगर वह सब है यूट्यूब पर देखा था नहीं जा, अगर वह सब है फेसबुक पर देखा था नहीं जा, तो वह जा सांझे बिहाने के फॉलो कर लीजिए। तब तक खातिर हमरा के विदा दे जा। नमस्कार।